पिछला वीडियो में हमन समझे के कोशिश करे रहेन सिनेमा और राजनीति के माध्यम से एक समाज ह कैसे जूझथे, लेकिन सवाल कुछ अलगे हे आज। आखिर एक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह एक फिल्म ह हिट और फ्लॉप हो गए कहिके कैसे फैसला करथे? छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिल्म तो बनत हे, लेकिन फिल्म ला हिट और फ्लॉप कौन से आधार म करत हे, एकर जनता जनार्दन मन सवाल के जवाब जानना चाहत हे। काबर कि हमर छत्तीसगढ़ी सिनेमा म नवा नवा फिल्म बनथे और ओकर हाई कलेक्शन आप मन ला बताए जाथे, 5 करोड़, 6 करोड़, 10 करोड़, कोनो अनुमानित बताए जाथे, लेकिन जमीनी हकीकत के सच्चाई का हे? आखिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो फिल्म बनथे, ओकर फिल्म के फैसला कैसे होथे? हमन 2 दिन बाद देखथन संगवारी हो, कोनो कथे फिल्म हिट हो गए, कोनो कथे फ्लॉप हो गए, लेकिन भाई कौन से आधार पर? जैसे कि संगवारी हो, कतना टिकट बिकिस, कतना झन सिनेमा हॉल पहुंचिस, कौन सा शो हा हाउसफुल रहिस हे, कतना डाटाबेस हिसाब से हमन ला जनता के आंकड़ा तक पहुंचना रहिस हे, ये सारा चीज का हमर जनता जनार्दन मन के पास जानकारी रहिथे? नहीं रहे। और छोटे इंडस्ट्री में यहाँ पे कई झन मन नाम बनाए बर बॉक्स ऑफिस कलेक्शन में तरह तरह के आप मन ला बजट दिखा देथे, अपन इज्जत ला बचाए बर कलेक्शन बता देथे, लेकिन असली सच्चाई का हे? आखिर पारदर्शिता ह कौन से रूप में नजर आही? सीजी फिल्म इंडस्ट्री से एक ही मोर सवाल हे, अगर आप मन फिल्म ला हिट कहिथव तो ओकर वजह का हे, रास्ता का हे, आंकड़ा का हे? और अगर आप मन फ्लॉप कथव तो ऑडियंस मन के गिनती कहाँ हे? हाँ, त मैं कहाँ मेर रहेंव, का हे, हमर भांचा निपोर के बीच बीच में आ जाथे संगवारी हो, त एकर वजह से हमन बॉक्स ऑफिस के बजट कलेक्शन ला एग्जिट नहीं बता। एला बताही छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन, एला बताही प्रोड्यूसर मन। हाल ही में मोर सो कई प्रोड्यूसर मन से मुलाकात करे हूँ, लेकिन ये सवाल ला नहीं पूछे हूँ, आखिर एक फिल्म हिट होथे चाहे फ्लॉप, ओकर आप मन फैसला कैसे करथव। लेकिन नेक्स्ट वीडियो में आप मन ला जरूर मिलही, काबर कि ये पारदर्शिता के रूप में समय के अनुसार आना जरूरी हे, ताकि आने वाला समय में नवा प्रोडक्शन हाउस मन ला पता चल सके कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कतना ऑडियंस हे, कितना सिनेमा हॉल हे, कतना कलेक्शन होथे। वो हिसाब से जेमन बजट ला अपन बनाथे, कोनो सोना ला गिरवी रखथे, कोनो दाई ददा के खेत ला बेच देथे, तो कोनो अउ कुछु कर देथे। काबर कि भाई एक प्रोड्यूसर हा अपन जमा पूंजी लगा देथे, एक कलाकार हा अपन सालों साल के मेहनत लगा देथे, एक डायरेक्टर हा अपन पूरा मेहनत ला डायरेक्शन देहे म लगा देथे, एक राइटर हा अपन कहानी ला लिखे म दिन रात लगा देथे, अउ फिल्म के जब रिजल्ट आथे, अउ वही मेर हमन ला दो शब्द सुने बर मिलथे, फिल्म हिट हो गे या फ्लॉप। एक लाइन में मैं आप मन ला बताना चाहूँ, अगर 5000 आदमी आथे तो जनता मन ला पता होना चाहिए, 50,000 आदमी आथे तो भी जनता मन ला पता होना चाहिए। समझ रहे हो? 20% संगवारी हो, हमन ला यहाँ पे ऑडियंस के माइंडसेट समझ आ जाथे, और 80% सीजी फिल्म इंडस्ट्री में जो बॉक्स ऑफिस कलेक्शन हे, वो ह समझ आ जाथे। काबर कि आप मन ला इंटरनेट में अलग-अलग जानकारी, अलग-अलग आंकड़ा, ये सब प्रोड्यूसर मन के हिसाब से देखे बर मिलथे। काबर कि एग्जिट शेयरिंग जो मार्केट में बॉक्स ऑफिस कलेक्शन रहिथे, ओला लगभग डिस्ट्रीब्यूटर, प्रोड्यूसर मन ला ही पता रहिथे, बाकी मन ला दूध भात हे। एकर वजह से मैं आप मन ला बतात हूँ कि जमीन में जो फिल्म चलथे, कौन फिल्म हे हिट हे, कौन फ्लॉप, वो सारा आंकड़ा ला एक इज्जत बचाए बर इंटरनेट में डाल दिए जाथे। तो एकर से हमर छत्तीसगढ़ के छालीवुड फिल्म इंडस्ट्री में जो फिल्म बनथे, तो जनता जनार्दन तक सही बात हा, सही राय हा, सही पारदर्शिता के रूप में नहीं पहुंच पाथे, जेकर वजह से छत्तीसगढ़ में हर हफ्ता फिल्म तो बनत हे, लेकिन वही फिल्म हा हिट होथे, जेहा 2-4 दिन नहीं, लगातार रन करत हे। और 2-4 दिन वाला मन ला तो आप मन जानत हव, कई झन मन हमर दाई ददा डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला तो जमीनी स्तर के हकीकत के उतना ज्यादा अनुभव नहीं रहे। कतनो झन मन कमर्शियल फिल्म ला लेके आथे, कतनो झन मन पारिवारिक फिल्म लेके आथे, कतनो झन मन कॉमेडी फिल्म लेके आथे, कतनो झन मन हॉरर फिल्म लेके आथे। और ये बहुत अच्छी बात है कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नवा नवा एक्सपेरिमेंट होत हे, लेकिन ये सब ला हिट और फ्लॉप कहे के पहली कौन से आधार पर हमन फैसला करत हन, एला हमन ला जानना जरूरी है। नेक्स्ट वीडियो में हमन जरूर बात करबो कि छत्तीसगढ़ के टॉप 10 वाला फिल्म जो हमर छत्तीसगढ़ में बने हे, कौन सा हे। इंटरनेट में छान मारबे तो फ्लॉप फिल्म के घलोक लिस्ट आ जाथे भाई। यकीन नहीं है तो आप मन गूगल नहीं तो एआई से पूछ लो। तो ध्यान से देखव संगवारी हो, यही वो सिनेमा हॉल के मैदान हे, जहाँ पे आप मन के फिल्म ह हिट और सुपर हिट होथे और आप मन के बॉक्स ऑफिस कलेक्शन ला जाने के पहली जनता जनार्दन मन, कतको झन मन फिल्म ला हिट और कोनो झन मन फ्लॉप बोल देथे। तो संगवारी हो, यह सिर्फ पैसा के बात नो है, यह हमर संस्कृति, हमर बोली, हमर भाषा, हमर जो आने वाला नवा नवा एक्सपेरिमेंट फिल्म है, ओमन के बात है। तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जब फिल्म ह हिट होथे, फ्लॉप होथे, तो हमन चाहथन और हमर जनता जनार्दन मन चाहथे कि फिल्म के असली आंकड़ा ह सामने आए और एकर से ताकि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक मजबूत दिशा मिलय और छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन अपन अपन जो नवा नवा प्रोडक्शन है, ओमन ला सपोर्ट कर पाए। बाकी ह दूध भात है निपोर के हो। क्या बोला तूने? और सबसे जरूरी बात है संगवारी हो, जब कोई फिल्म के आंकड़ा ह सामने आथे, तो नया प्रोड्यूसर ला हिम्मत मिलथे, कलाकार मन के उम्मीद जगथे, नवा नवा स्पॉट बॉय मन, जे मन नवा फिल्म इंडस्ट्री मा काम धाम ला घूमत रथे, ओमन के पैसा घलोक नी दे रहा है। कतको झन मन ऐसे कहानी भी होथे। तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भारी समस्या तो है, जेला हमन ला, सब झन ला, आप मन ला मिल के सपोर्ट करना है। बाकी ला नेक्स्ट वीडियो में बताहूँ दादा हो। चैनल ला हो दे अभी सब्सक्राइब नहीं करे हा। जोहार।